ଆସିଥିବା ଚିଠିଟିଏ। ନିମ୍କି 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 ସପନ ଡେଣା ଲଗେଇ ବୋଲି ପ୍ରଜାପତିଟିଏ। ନିମ୍କି ନିମ୍କି ତାକୁ ନିପାଦକୁ ମାଟି ଗାଲ କରି ନିମ୍କି ପବନର ହାତ ଧରି ବଗିଚାରେ ବୁଲେ ନିମ୍କି। फूल भी फिर चाहे ताको जेते बेले फेंके ना हसदिए निम्की निम्की। सरगर उड़ी उड़ी आसिदिवा चिठिटिए। निम्की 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 सरगर उड़ी उड़ी आसिदिवा चिठिटिए। निम्की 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 सपन डेणा लगे बोले प्रजापतिटिए।